जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप सब? आशा करत हूँ कि आप सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो आज हमन कहाँ घूमे बर जात हन संगवारी हो, ब्लॉग वीडियो में बने रहा और देखो हमर ब्लॉग वीडियो ला। एती मोर हस्बैंड भी एदे हो चुके हे तैयार। अब एकर न्यू लुक देखा संगवारी हो, एदे कइसे दाढ़ी रखे हे बता देवा। संगवारी, कइसे लगत हे सेंचुरी दाढ़ी? मजा आथे ना? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कि हंसी लगत हे, आप मन ल बतावा। कइसे दिखत संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। मैं बोले हंव इसने रखे बर, ओकरे बर रखे हे पहली बार। चला अभी जात हन हमन घूमे के लिए, तो वीडियो में आगे के वीडियो में आप मन बने रहा, ठीक? संगवारी हो, रूम ला लॉक करत हन, काबर कि कोई भी नहीं है, सुनसान है घर हा। दीदी मन भी गे हवय, तो रूम लॉक करत हे। तो हमन ये जगह, मेला की जगह में पहुंच चुके हैं और एती है मेला। ये देखो संगवारी हो, मेला झूला लगे हे। संगवारी हो, हमन पहुंच गे हन मेला में। यह मेला के स्वागत गेट ए और एकर पीछे में लगे हे मीना बाजार। संगवारी हो, अभी प्रिया अउ मैं जात हन एदे डिज्नीलैंड मेला देखे के लिए अंदर साइड में, तो आगे अपन ब्लॉग में बने रहा। आजा आजा मोर दिल के दीवानी, घुमाऊं तोला सारंगढ़ मा। डिज्नीलैंड मेला के अंदर में लगे हे क्राफ्ट बाजार, जेकर अंदर में भी हमन एंटर करने वाला हन। जात हन तो देखत रहा अपन यहाँ के नजारा संगवारी हो, कितना सुघर हवय। तो चला ब्लॉग में अपन बने रहा, आप मन ला यहाँ के सुंदर सुंदर नजारा हमन देखात हवन। तो आइए, चले आइए, चले आइए, चले आइए। सुपर स्वाद, कम दाम, यही है फेमस छोले की पहचान। तो देरी किस बात की दोस्तों, भाई और बहनों, फेमस छोले सेंटर में। संगवारी हो, प्रिया हा यहाँ डोसा खाहूं कहिस त एला डोसा खवाए के लिए लाए हन डिज्नीलैंड मेला के अंदर में लगे हे त। तो चला देखा आप मन। छुप छुप के खेले कैसे फांदा रे, छुप छुप के खेले। फाइनली संगवारी हो, हमन के जो डोसा ऑर्डर करे रहेन ते आ गिस हे। अभी एक ही ठो डोसा मंगाए हन, एक प्लेट टेस्ट करे बर कैसे लगत तेला। तो एदे प्रिया ह एती खाए के स्टार्ट भी कर चुके हे। तो अगर देखत ह संगवारी हो, भूखर्री खात हे डोसा ला अकेला अकेला, इतना बड़ा डोसा हे। और तो महू ला अब लोभ लगत हवय, तो मैं ह फाइनली अब मोर लिए भी मैं डोसा ऑर्डर कर चुके हंव, मोर भी डोसा आ गिस। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब प्रिया ला मैं ललचवाहूँ खा खा के। ये देखात हे, देखत हे। नहीं, ये लड़की, ये लड़की, ये लड़की, ये लड़की, हे भगवान, कंबल ढूंढ लिया और धोती को फाड़ के रुमाल बना। कमाल होगा जी, कमाल होगा। एक एक बार थोड़ा सा बच्चा कह दिया ना, बारूदी बार नहीं चला तो डबल तैयारी होगा, झूठ नहीं बोलेंगे। आ जाओ जल्दी से, ए सारंगढ़िया, टिकट बना। बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो, बटाटा पूरी बहुत ही मजेदार बन रहिस हे। मोर पति देव ला ललचवा ललचवा के मैं खात रहें, तो मोला मजा आ गिस हे। देखत ह संगवारी हो, भरे मेला में यहाँ सिगरेट पियत हे। ये फंस गया सीएम। सिगरेट नहीं पियत हे, ये हरे smoking biscuit, just for fun। Cigarette ऐसे भरे मेला में ना पी सकत हा। जायकेदार चाउमीन, शानदार मंचूरियन और गर्मा गर्म छोले भटूरे। आपके हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा देथन कहीं ला। प्रिया, ये खाथन तेला का कथे? कतरा कहिथे। कतरा कहिथे? हाँ। ठीक, भरे मेला मिलत हे या तो 20 रुपए में। रोटी निकाल के देखा तो चूरी छाटत हे। प्रिया हवे। चूरी छाटत हे। ये दुकान में। संगवारी हो, हमन मेला से निकल चुके हन घर जाए के लिए। तो ये मेला सारंगढ़ के डिज्नीलैंड मेला कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहा आप मन। फाइनली हमन घर आ चुके हन संगवारी हो। मस्त मेला लगे रहिस हे, डिज्नी मेला लगे रहिस हावय पहली बार सारंगढ़ में। अउ हमन आ चुके हन घर, खाए हन डोसा खाए हन, और मैं हा का बोलथे बटाटा पूरी खाए हन बस, और कुछ सामान तो ज़्यादा ले नहीं है, बस एक ठो चूड़ी ले हूँ, आप मन ला दिखात हूँ बस। ये देखो संगवारी हो, ये चार ठो कंगन ले हूँ मस्त, और ये डब्बा और ये दोनों डब्बा, ओकर बाद अउ कछु नहीं लेहूँ, बस, बस हो गए, और कुछ नहीं लेहूँ। मेला में का ही संगवारी हो, सब महंगा महंगा चीज रथे। ये दे, हो गई, मैं खूबसूरत चूड़ी है संगवारी हो, देखो। तो संगवारी हो, हमर वीडियो ला सब्सक्राइब करो, लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो। और ये दे आके सो गिस, खाना नहीं खाओ कहत हे, डोसा में पेट भर चुके हे, लेकिन मैं दाल चावल, दाल और सब्जी बनाए रहे हवा, तो नहीं खाओ खाना कहत हे, ओकरे चावल नहीं बनातन। तो संगवारी हो, प्लीज़ हमर सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।